प्रस्तुति आप सभी देखत रहो। आवव भैया मन के विदाई बर ये मंच में मैं सादर न्योता नेवतत हूँ। ओकर से पहले आप सबो झन अपन यथास्थान में बैठे रहो भाई, उठ के नहीं जाना है। एकर बाद बहुत ही सुंदर से प्रस्तुति आपके बीच होही। जय माँ शीतला जस झांकी मंडली, ग्राम पोस्ट राहुद, तहसील गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़। आपके ही अपन तीर गांव के प्रस्तुति ये मंच में होने जात हे। पब्लिक आप बैठ के रखो, वक्ता अउ प्रवक्ता दोनों रथे त मंच सजथे अउ संवरथे। आवव ये मंच में मैं सादर न्योता नेवतत हूँ भैया नूतन ढीमर जी, शेष नारायण ठाकुर जी, भैया होबलाल साहू जी, आप आवव ये मंच में। और हमर मंचस्थ मंडली जय बाबा हरदे लाल निर्मल जस झांकी परिवार, ग्राम भिंडेसर, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ को सादर इस मंच से विदाई देंगे नूतन ढीमर जी, साहू जी। एकर बाद आप मन तैयार रहू। मंडली, जिला बालोद, छत्तीसगढ़। आइएगा, सम्मान राशि प्राप्त होय हे हमन ला पुन्नी बाई चंद्राकर की ओर से 10 रुपए की सम्मान राशि, तानिया साहू की ओर से 10 रुपए की सम्मान राशि, चंचल सोनबोईर साहू की ओर से 10 रुपए की सम्मान राशि, त्रयांश साहू जी की ओर से 10 रुपए की सम्मान राशि, तिसिका साहू की ओर से 10 रुपए की सम्मान राशि, ऋतिक कुमार की ओर से 10 रुपए की सम्मान राशि, तेजस्वी साहू जी की ओर से 10 रुपए की सम्मान राशि, साथ ही साथ चिंतामणि साहू जी की ओर से 30 रुपए की सम्मान राशि, ईशानी प्रियानी मिस्त्री की ओर से 50 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुई है। आप सभी को ताली जोर से बजाना है। भैया मन के बहुत ही सुंदर से प्रस्तुति ये मंच में आप ला देखे ला मिलिस, सुने ला मिलिस हे। हमर बीच प्रस्तुति देवत रहिस हे जय बाबा हरदे लाल निर्मल जस झांकी परिवार, ग्राम भिंडेसर, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ की बहुत ही सुप्रसिद्ध मंडली आप मन देखत रहो। एकर बाद आप तैयार रहू। जय माँ शीतला जस झांकी परिवार, ग्राम पोस्ट राहुद, तहसील जिला गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़। आयोजक समिति भाई देवेश चंद्राकर जी, प्रीतम साहू जी, आप जहाँ कहीं भी हो, हमर उद्घोषक आगे हे खिलेंद्र कुमार संजू यादव जी, तो ओकर सम्मान करे बर आप मन ला निवेदन करना चाहत हूँ। बिल्कुल आप आओ अउ पुष्पहार, गुलाल और प्रतीक चिन्ह देकर इसका स्वागत और अभिनंदन करेंगे। खिलेंद्र कुमार यादव जी, आपका मंच में स्वागत है, अभिनंदन है। अब ये भैया मन ला इही भाव के साथ ये मन से सादर विदाई देथन कि फूलों की एक माला, फूलों की एक माला, माला में, फूलों की एक माला, माला में फूल अनेक है और माँ तो एक है साथियों, पर माताओं के रूप अनेक है। माँ तो एक है, पर माताओं के रूप अनेक है। आइएगा, इस मंच से सादर विदाई जय बाबा हरदे लाल निर्मल जस झांकी परिवार, ग्राम भिंडेसर, जिला दुर्ग को। एक बार पुनः अनुरोध, ताली बजते रहना चाहिए। जब भैया मन आथे, भैया मन जब जाथे ना, तो ताली के स्वागत वंदन आप मन से होना चाहिए। अब ये बीच, हमर बीच आज के कार्यक्रम के आदरणीय बड़े भैया उद्घोषक श्री खिलेंद्र कुमार संजू यादव जी, शिक्षक, नई दिल्ली से दूसरी बार सम्मानित मंच संचालक है, इस मंच में आगमन हो चुका है। साथ ही साथ उनका भी स्वागत वंदन होना है। बड़े भैया से अनुरोध करहूँ, आप ये मंच में आए के कृपा करहू। श्री खिलेंद्र कुमार, श्री संजू यादव जी, शिक्षक। हमर उद्घोषक भैया के स्वागत वंदन बर ये मंच में सादर आमंत्रित करत हूँ भाई योगेश साहू जी, वासु साहू जी, आप आवव। अउ हमर उद्घोषक महोदय ग्राम गांधीनगर अंडा दुर्ग छत्तीसगढ़ ले आहे श्री खिलेंद्र कुमार संजू यादव, शिक्षक, नई दिल्ली से दूसरी बार सम्मानित मंच संचालक है। आइएगा, बड़े भैया के स्वागत करना है। हमर उद्घोषक भैया ला चंदन वंदन कर, हार पहिना के, प्रतीक चिन्ह दे के सादर स्वागत वंदन करना है। हमर बीच उपस्थित है उद्घोषक महोदय श्री खिलेंद्र कुमार संजू यादव जी। एक बार सभी ताली से स्वागत करेंगे। हमारे बीच आज के उद्घोषक महोदय जी के आगमन हो गए। साथ ही साथ ये मंच में सादर आमंत्रण देवत जय मां शीतला जस झांकी परिवार, ग्राम पोस्ट राहुद, तहसील गुंडरदेही, जिला बालोद के आइएगा, हमर बीच अपन प्रस्तुति दे बर आवत हे जय मां शीतला जस झांकी मंडली, ग्राम पोस्ट राहुद, तहसील जिला बालोद, छत्तीसगढ़ के भाई। हम एक बार तालियों से स्वागत करना है। ताली में कोई कमी नहीं होना चाहिए। बहुत ही सुंदर सुंदर मंडली के बीच आगमन होना हमारे मंच में। अब हमर बीच मंचस्थ मंडली अपन प्रस्तुति बर मंच में आ चुके हैं। जय मां शीतला जस झांकी परिवार, ग्राम राहुद, तहसील गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़। आदरणीय सबो बड़े भैया मन से अनुरोध है, आप आसन ग्रहण कर सकत हो। अब हमारे बीच उपस्थित हो चुके हैं जय मां शीतला जस झांकी परिवार, ग्राम राहुद, तहसील गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़, जेकर स्वागत बर ये मंच में मैं सादर आमंत्रित करे बर जात हूं ललित सोनवानी जी, ढाल सिंह चंद्राकर जी, राजकुमार निषाद जी, गुलाब प्रेमचंदन जी। पुनः एक बार नाम ले दूं, ललित सोनवानी जी, ढाल सिंह चंद्राकर जी, श्री राजकुमार निषाद जी, भाई गुलाब प्रेमचंदन जी। आप आवव अउ हमर मंचस्थ मंडली जय मां शीतला जस झांकी परिवार, ग्राम राहुद, गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़ के हमर बड़े भैया आदरणीय कलाकार मन ला तिलक लगा के स्वागत वंदन करहू। पुनः मैं हमर भैया मन के स्वागत बर नाम ले जात हूं। आप आहू, श्री ललित सोनवानी जी, श्री ढाल सिंह चंद्राकर जी, श्री राजकुमार निषाद जी, श्री गुलाब बेलचंदन जी। आप हमर मंचस्थ मंडली जय मां शीतला जस झांकी मंडली, ग्राम व पोस्ट राहुद, तहसील गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़ के बड़े भैया मन ला तिलक लगा के स्वागत वंदन करहू। आज के जो खास हे, आप मन ला पढ़ के झांकी देखे के मिलही। रात्रि 8 बजे से प्रस्तुति होना है श्री दाई के दुलरवा नवरत्न जस झांकी परिवार, ग्राम पटपर, धर्मनगरी डोंगरगढ़ के प्रस्तुति। आज आप ला देखे ला मिलही, सुने ला मिलही, जो छत्तीसगढ़ में धूम मचा देने वाला टीम है। हमर बीच अभी भी मंचस्थ मंडली विराजमान हे, जय मां शीतला जस झांकी मंडली, ग्राम पोस्ट राहुद, तहसील गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़। आपके अपन गांव के तीर के मंडली आय, त ताली जब बजना चाहिए, ताली से स्वागत होना चाहिए, भैया मन के स्वागत होवत हे। पुनः अनुरोध करथों, ताली में कमी नहीं होना चाहिए। जतिक भी हमर श्रोता समाज बैठे हुए हे, सबो झन से अनुरोध हे, दाई मन चकरा चकरा बैठे हे, ताली नहीं बजाते, सबो झन ताली बजाना है, स्वागत में कोई कमी नहीं होना चाहिए तालियों में। आओ, आओ। चलते हैं पात्र परिचय, पक्ष के पात्र परिचय की ओर। तो हमारे संगीत में जो भूमिका निभाते थे, गायक की भूमिका भाई लोकेश कुमार साहू जी, हारमोनियम बजाते थे माखन लाल जी, नाल बजाते थे भाई साहिल कुमार जी, पेटी बजाते थे भाई माखन साहू जी, आवाज प्लस संवाद करी मनोहर देवांगन जी, ऑक्टोपैड पर भूमिका निभाते थे भाई आकाश सिन्हा जी, कोरस वाली भाई कमलेश विश्वकर्मा जी, शहनाई बजावत हे श्री नरोत्तम यादव जी। चलथन झांकी पक्ष के भूमिका की ओर। श्री कृष्ण के भूमिका निभात हे भाई गुलशन साहू जी, युधिष्ठिर के भूमिका निभाही भाई देव कुमार जी, भीम बने भाई मुकेश, भाई अर्जुन की भूमिका निभावत हे भाई तारेंद्र जी, नकुल के भूमिका निभाही भाई राहुल, सहदेव के भूमिका निभात हे भाई विनायक, द्रौपदी के भूमिका निभात हे भाई हेमंत, भीष्म पितामह के भूमिका निभाही भाई पूनम चंद्र जी, साथ ही साथ धृतराष्ट्र के भूमिका निभावत हे भाई चैतन्य, विदुर के भूमिका निभाही भाई धनंजय, दुशासन के भूमिका निभात हे भाई धीरेंद्र, साथ ही साथ कर्ण के भूमिका निभाही भाई सी, साथ ही साथ शकुनी की भूमिका जो निभाही भाई श्री हिमांशु साहू जी, साथ ही साथ जो सहयोगी कलाकार रही अमन भाई अउ यशु भाई। हमर मंचस्थ मंडली के बहुत ही सुंदर से उद्देश्य माँ भगवती के महिमा के प्रचार प्रसार करना तथा नारी वेदना एवं संवेदना को जन जन मानस तक पहुँचाना। बहुत ही सुंदर से उद्देश्य लेके चलत हे जय माँ सीता झांकी मंडली, ग्राम व पोस्ट राउत, तहसील गुंडरदेही, जिला बालोद, छत्तीसगढ़। आप मन ग्रंथ ले हो, आप मन के ग्रंथ के नाम हे महाभारत कथा सार झांकी द्रौपदी चीरहरण। आप मन देखे के लिए आपके रचनाकार हे श्री दयालु राम गुरु प्रसाद जी, संचालक हे आपके श्री सुवंश कुमार साहू जी। कचांदुर की ओर से 3001 रुपए, साथ ही साथ चतुर्थ पुरस्कार है छविका नोशिता टिशिता सोनवानी कचांदुर की ओर से।